खेसारिया के बेटी के ले हर भाई बा महला हई भारी सुकुमार। खेसारिया के बेटी के ले हर भाई बा महला हई भारी सुकुमार। लेंगे लेंगे किटी को लेंगे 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 किटी को लेंगे लेंगे। भाई हमार भोजपुरी इंडस्ट्री में जौन खेसारी लाल यादव के गाना के लेके विवाद चलता, खेसारी भैया के बेटी के ऊपर गाना लेके आए बा जौन मिथुन कुशवाहा जौन चुतिया सिंगर बा खेसारी लाल यादव के बेटी के ऊपर आज से कुछ दिन पहले गाना गईले रहे का भाई हमार वो सिंगर के गिरफ्तारी भइल बा कि नइखे भइल, पिटाई भइल बा कि नइखे भइल, वीडियो में शुरू से अंत तक बनल रहिए जा। हम भी वीडियो में देखावे वाला बानी कि मिथुन कुशवाहा के ऊपर कार्रवाई भइल बा कि ना हमार भाई। तो भाई हमारा आज से कुछ दिन पहले खेसारी लाल यादव इंटरव्यू दिले रहन जेकर कि शायद तू लोग देख ले बोलो, जे नहीं के देख ले वीडियो में बनल रहा जाओ इंटरव्यू हम देखावे ला बानी कि इंटरव्यू में बोलत रहन कि बहुत जल्दी ही कार्रवाई होगा उसके ऊपर, और कार्रवाई कानूनी तरीके से होगा। अब कार्रवाई अब होगा उसके बाद हम जानते हैं या तो भगवान ही जानते हैं कि मतलब भगवान नहीं जानते हैं कि अब क्या होगा। तो मतलब साफ साफ लगता हमारे भाई कि खेसारी लाल यादव बहुत ही बड़ा कदम उठैले बरन मिथुन कुशवाहा के गिरफ्तारी के ऊपर। हाँ हमारे भाई बात सही सुन ला जा, लेकिन एक बार जे वीडियो नहीं के देखले ये वीडियो देखा जा खेसारी लाल यादव क्या बोलत बारे मिथुन कुशवाहा के बारे में। क्या होने वाला है तो भगवान वही जानेगा और हम जानेंगे। खेसारी लाल यादव ट्रेंडिंग हिट मशीन खेसारी लाल यादव। हाँ हमारे भाई सही देखला जाइए बोलत बारे खेसारी भैया कि मतलब अब भगवान ही जानते हैं कि क्या होगा, लेकिन कार्रवाई बहुत ही कड़ा होगा। हाँ हमारे भाई बात सही सुन जा, लेकिन भाई हमार लमसम 20 या 25 दिन हो गए विवाद के लेके, लेकिन अभी तक खेसारी लाल यादव के टीम या कानूनी कार्रवाई कोनो अभी नहीं के भइल। काहे कि मिथुन कुशवाहा जैसे के तैसे अपन दिल्ली में रहता और वहीं पे ड्यूटी करत बा। हाँ हमारे भाई बात सही सुन जा, गिरफ्तारी नहीं के भइल ना ओके पिटाई भइल बा। तो भाई हमार खेसारी लाल के यादव के टीम का मौका हो चुकल बा, कमेंट में जरूर बताइए हमारे भाई। काहे से कि जौन हरकत पंकज सिंह कैले रहस 2 साल पहले कस के कुटाई भरे है ब्रांड खेसारी लाल यादव के टीम ही रहे कि जौन कस के कुटले रहे। तो मिथुन कुशवाहा जब ऐसा कैले बने तका उनके कुटाई और उनके पिटाई और गिरफ्तारी काहे नहीं के होता हमारे भाई। खेसारी लाल यादव के टीम का मौका गइल बा, ई पब्लिक के का नाम बा हमारे भाई। तू लोग अपन अपन राय कमेंट में जरूर रखिए जा हमारे भाई। आ चैनल पर नया हो तो सब्सक्राइब कर लियो, हर एक तरह के भोजपुरी वीडियो के अपडेट आवत रहेला हमारे भाई। तो तन वीडियो का शेयर कर दो जे नहीं के जनात की खेसारी लाल यादव के टीम शायद मौका गइल बा कि मिथुन कुशवाहा का ऊपर अभी तक कोनो कार्रवाई ना भइल।